എല്ലാവർക്കും നമസ്കാരം ഇന്ന് രണ്ടായിരത്തി ഇരുപത്തി നാല് ഓഗസ്റ്റ് മാസം ഇരുപത്തി ആറാം തീയതി ശ്രീകൃഷ്ണ ജയന്തിയാണ് അർദ്ധരാത്രി കൃഷ്ണാഷ്ടമി തിഥി നാല് നാഴികയും രോഹിണി നക്ഷത്രം ഇരുപത്തിമൂന്ന് നാഴികയും എത്തുന്ന സമയത്താണ് ക്ഷേത്രങ്ങളിലൊക്കെ ശ്രീകൃഷ്ണ അവതാര പൂജ നടക്കുന്നത് ഇന്ന് ക്ഷേത്രദർശനം നടത്തുന്നതും ശ്രീകൃഷ്ണ ഭഗവാനെ പ്രാർത്ഥിക്കുന്നതും ആഗ്രഹ സാഫല്യത്തിനും മനഃശാന്തിക്കും വളരെ ഉത്തമമാണ് ക്ഷേത്രദർശനത്തിന് കഴിയാത്തവർക്ക് ഗൃഹത്തിൽ ശ്രീകൃഷ്ണ ഭഗവാനെ പ്രാർത്ഥിക്കാവുന്നതാണ് ശ്രീകൃഷ്ണ ഭഗവാൻ്റെ ഏത് നാമങ്ങൾ ജപിക്കുന്നതും വളരെ നല്ലതാണ് ഇന്ന് ഞാനിവിടെ പറയുന്നത് ശ്രീകൃഷ്ണ നാമാവലി സ്തോത്രമാണ് ഇന്ന് അർദ്ധരാത്രി പന്ത്രണ്ട് മണിക്ക് ആണ് ശ്രീകൃഷ്ണൻ അവതരിച്ചത് അതുകൊണ്ട് തന്നെ ആ സമയം വരെയും ഏത് നേരത്തും ജപിക്കാവുന്ന ഒരു സ്തോത്രമാണ് ഇവിടെ പറയുന്നത് कृष्णनामावली कृष्णनामावलीस्तोत्रम् केशवं केशिमथनं वासुके नोगयाशिनं रासक्रीडाविलासाढ्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारायणं नर हरिं नारदादिभिरचिदं तारकं भवबन्धानां कृष्णं वन्दे जगद्गुरुम् माधवं मधुरावासं भूतरोदारकं विभुम् आधारं सर्वभूतानां कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोविन्दमिन्दुवदनं श्रीवन्द्यचरणाम्बुजं नवे देवरसङ्गाचं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् विष्णुमुष्णीशभूषाढ्यं जिष्णुं दानवमर्दनं कृष्णाभयप्रभेतारं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मधुसूदनं विधिनुदम् उधमानसवासितं दधिचोरं महाभागं कृष्णं वन्दे जगद्गुरुं त्रिविक्रमं त्रिलोकेशम् वृषाद्यदिजैर्नुदं कवीं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुं वामनं श्रीमदाकारं कामिदातफलप्रदं रामानुजं सामलोलं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीधरं श्रीधरानुदं राधेयार्दैर्नुदं हरिं राधाविडम्बनासक्तं राधाम्बनासक्तं कृष्णे जगद्गुरुं कृषिकेशं विषजं भवरोगिणां तुषाराद्रिसुधा वन्द्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् दामोदरं श्यामलाङ्गं सोमसूर्यविलोचनं चामीकराम्बरधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं सङ्घर्षणं वेङ्कटेशम् ओङ्काराकारमव्ययम् शङ्खचक्रगदापाणिं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् वासुदेवं व्यासनुदं वासुराभरणोज्ज्वलं दासपोषणसंसक्तं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रत्युप्नमाम्नायमयं खद्योधनमयार्चितं वैद्यनाथं प्रपञ्चास्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अनिरुद्धं ध्रुवनुदम् शुद्धसङ्कल्पमव्ययम् शुद्धब्रह्मानन्दरूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नरोत्तमं पुराणेशं वैरिणं करुणावरुणावासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अधोक्षजं सुधालापं पुवमानसवासिनम् अधिगानुग्रहं रक्षं कृष्णं वन्दे जगद्गुरुं नारसिंहदारुणास्यं क्षीराबुधिनिवेदनं वीराग्रेसरमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अच्युतं कच्छपाकार उज्ज्वलं कुण्डलोज्ज्वलं सच्चिदानन्दरूपं च कृष्णं वन्दे जगद्गुरुं जनादनं घनाकारं सनातनतमं विभुं विनायकपदीं नाथं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उपेन्द्रमिन्द्रावरजं कवीन्द्रनुदविग्रहं कवीं पुराणपुरुषं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् हरिं सुरासुरनुदम् दुरालोकं दुरीक्षणम् परेशरं मुरसंहारम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीकृष्णं गोकुलावासं सागेदापुरवासिनम् आकाशकालदिग्रूपं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णस्तोत्रं च दुर्वीश मे तत्सन्नामगर्भिदं य पठेत् प्रातरुद्धाय प्रमुच्यते